ई जौन तू लोहा के हेरा फेरी करता बंद कर दे। हे सुपरवाइजर, ज्यादा ईमानदार बने के चक्कर में ना तोहारी हाथ पैर सलामत ना रही। अरे अभी तक तो सुतले बड़े। जब बाप बेटा एक बरोबर हो जाला तब बाप बेटा ना दोस्त हो, जस्ट लाइक अ फ्रेंड। धर्म पत्नी हो इनकी। दिल्ली कमाए गए रहला कि मेहरारू लावे गए रहला। आज सुबह 9 बजे सिर्फ रापचिक चैनल पर। ऐसी छोटी मेंटेलिटी और छोटी सोच रखने वाले लोगों के संग हम अपन सेल्फ रिस्पेक्ट से कबो कॉम्प्रोमाइज ना कर सकेनी। तू झूठ बोलता रू भाई। इस शहर में अपन केहू बा। ते ओकरा के सूटा वाली मत बोल। का कही अप्सरा कही। ओ हम काल रात ना बहुत ज्यादा पी ले रहे हैं। काल हम काका कही हमके मालूम नहीं किया। अरे रुको, बात तो सुनो। रुको, अरे बात तो सुनो। प्यार का बंधन आज दोपहर 12 बजे रापचिक चैनल पर। बहुत सुशील, अब बहुत सुंदर लड़की भेटा गई बिया। सोचा था नहीं कि समय से बिया शादी हो जाला। शिव जी, अब तू ट्रैक्टर चलाओ छोड़ दा। जब से तू आइल बाड़ू हमरा जिंदगी में, हमके लागेला हमरा से अमीर केहू बटले नहीं। आशिकी के बदतमीजी के नाम मत दा। आज दोपहर 3 बजे रापचिक चैनल पर। अरे हमरा तक खाली एगो संस्कारी बहू चाहिए। अरे एगो पोता बिना हमरा रास्ता चलल मुश्किल हो गइल बा। अब हमके राजा के मर्दानगी पे शक हो रहा बा। कुंडली में 2 गो बियाह बा। दूसर बियाह करला हो सकेला कि ओकरे से संतान हो जाए। कभी खुशी कभी गम। आज शाम 7 बजे रापचिक चैनल पर। मूर्ख लोग मामूली दहेज खातिर ऐसा लक्ष्मी के ठुकरा के जात रहे। किशन प्रताप सिंह के रहते कि मास्टर जी के पगड़ी उछाले, ये हो सकेला का भौजी। रापचिक चैनल पर।